कालिंगरांगणवंदीरचरण दोयान पाहिनरुपतुरे कृपे अरंगनानंदभोज भावे उमारिदमदेव नाम त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धुसखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देवदेव कायेन वाचा मनसेन्द्रियेण वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे श्री गुरुदेव अनंता तुला ते कसे रे स्वभावे अनंता तुला ते कसे रे नमावे अनंता मुखाचा शेष गाता नमस्कार साष्टांग श्री साई नाथा।